मिठी जो शहर थो मुर्के। मिठी ऐं मिठी शहर के लफ्ज़नि जी भेटा तनहा अली अकबर जुणेजे जो इंतखाब अमर राय सिंह राजपूत जो नज़म। सुरीली सांझ जे टाणे मिठी में मोतिया मुर्कन खुमारियल नेण हयातिन जा चंबेलियूं चोटला महकन वदेसी सूम रस जहिड़ियूं जवानियूं जोश में बहकन। सितारन सां भरियल चोला टिकन जा तजला उडरन गगन ते रात कारी जो चंद्रमा चांदनी होते मिठी जी सींध में छड़के सिंदूरी रंग जो बनजा भरन था मांग रोहिड़ा। मिठी आ लाडली विंगस मिठी जी बाह में चूड़ा विजन था पान पेंजूड़ा। मिठी जे नक में फुलड़ी विजे तो फोग विंगड़ जो। मिठी जे कन में झूमक विजन था निम निमूरियन सा। मिठी जी बाह में बाजो बदन था झंग जोगीड़ा। मिठी जी अख में सुरमो विजे थी सांझ सांवलड़ी। मिठी जे पेर में जांजर बधे तो वण कुंभट जो। मिठी जी कूंज गिची में सोनारो सोन जी दोरी विजे तो लाड मां लाडलो चवे तो माठ में छाहे मिठी में जिंदगी आहे। मिठी जी सूंह के सजदो असांजी बंदगी आहे। मिठी जूं मोर बाज़ारूं घुमण थी दिल घणो चाहे। मिठी जूं मोकरियूं घटियूं सुगंधियूं शीशियूं भरियल वणन था वेकरा रस्ता हलन थियूं हिरस मां नारियूं। मिठी जूं होटलूं सारियूं सवादी ताम जूं साखे जलेबियूं रोज़ थियूं जरकन। गड्डी ते मोर थो बोले मंदर में मूर्ति अॻियां प्याज़ी पूर थो बोले। हथन ते दीबड़ा बारे उतारे आरती कंहिंजी पुकारे रोज़ पूजारण। मिठी में राग मोहन जो वजाए रोज़ पूजारण। मिठी में सुर सादक जो बरे थो बाबीए वांगे। गड्डी जी भिट ता ॾिसजे डहर में ॾेख हयाती जो। घड़े सां नार थी छुलके कुॾे तो कच्छ में बालक। मिठी जा झूपड़ा झूमर लगन था के कशा मुल्की। गड्डी ता शहर दिलबर के ॾिसे थी छोकरी छिरकी। मिठी जो शहर थो मुर्के डंदन में आंगरियूं ॾेई कसम सां कहर थो मुर्के। मिठी जो शहर थो मुर्के। मिठी जो शहर थो मुर्के।